छत्तीसगढ़ के लोक तिहार छेरछेरा के पुन्नी के तिहार मनाए के बेरा में खरोरा में भी पारंपरिक आयोजन करे गिस हे। उत्सव और लोक परंपरा बर प्रसिद्ध छत्तीसगढ़ में छेरछेरा पुन्नी के खास महत्व हे। एला अन्नदान के तिहार के रूप में मनाए जाथे। ये लोक पर्व ह हर साल पूस के महीना में पूर्णिमा तिथि के दिन मनाए जाथे, जेमे बिहिनिया से ही लइका मन, जवान मन, लड़का लड़की मन हाथ में टोकरी, झोली, बोरी लेकर के घर घर छेरछेरा मांगे बर जाथे, जेमे अनाज के दान के आग्रह करे जाथे। उहें आज का दिन छेरछेरा पुन्नी के नाम से प्रचलित है, प्रख्यात है। और इस दिन यह छत्तीसगढ़ की परंपरा है कि सारे के सारे नागरिक, बच्चे, सभी के घर में जा कर के छेरछेरा मांग करते हैं। आज का अधिकार है छेरछेरा मांगने का। और सभी ग्रामीण या सभी जो वासी हैं, छत्तीसगढ़ के वासी, वो बड़े प्रसन्न मन से, प्रसन्न हृदय से हो करके सबको दान करते हैं। तो आज का दिन दान का महत्व है। और चूंकि छत्तीसगढ़ धान का कटोरा है और इस समय सारे धान, सारे फसल आ जाते हैं, उसके बाद फिर दान से, क्योंकि दान ही सर्वश्रेष्ठ कर्म है, सर्वश्रेष्ठ धर्म है। दान करने से अपनी भी वृद्धि होती है इस लोक में और परलोक में भी मुक्ति की प्राप्ति होती है। इसलिए छत्तीसगढ़ की यह परंपरागत जो त्योहार है, वो बहुत ही पुण्यदायी है। छेरछेरा के गीत सुने के बाद घर वाला मन घलो उत्साह के साथ में छेरछेरा बोली बोलने वाला मन ला धान के दान करके ओखर झोली भरथे। माई कोठी धान ला हेर हेरा, अरन बरन कोदो दरन, जबे देबे तभे टरन, ये सब गीत के साथ में छेरछेरा मांगने वाला मन ला ऐसे मान्यता है कि जब धान दिए जाथे तो ओखर से अपन घर में भी माता लक्ष्मी के अनाज भंडार हमेशा भरपूर बने रहथे। इही तिहार के सबले बड़े लोक पर्व के महत्व हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।